सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज राष्ट्र के करतन संबोधित। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार परिवारवाद पर कैलन हमला। इंडिया गठबंधन के बंगाल में लगल झटका। ममता बनर्जी कहलका कि ऊ अकेले लड़तन बंगाल में चुनाव। पंजाब में भी भगवत मान कहलन कि आम आदमी पार्टी तेरहो लोकसभा सीट पर अपन उम्मीदवार खाड़ करत। अयोध्या में दर्शन करे वालन के भारी भीड़ देखल जा रहल हे। केस निपटावे में पटना हाई कोर्ट बनौलक हे नया रिकॉर्ड। गंगा दामोदर एक्सप्रेस अब पटना से दुमका तक चलावल जायत। पहले गाड़ी पटना से धनबाद तक चलऽ हल। शेयर बाजार में 690 अंक के उछाल देखल गेल। बनारस के जिला अदालत ज्ञान वापी के सर्वे रिपोर्ट में पक्षकार सभे से रिपोर्ट सौंपे के आदेश देलक हे। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति Donald Trump New Hampshire primary चुनाव में हेली के हरा देलन। रूस के सैन्य परिवहन विमान क्रैश कल गेल। एकरा में 74 गो यूक्रेनियाई युद्ध बंदी के हो गेल मौत। भारत के साथे फ्रांस आउ यूएई अरब सागर के ऊपरे कैलन नाइट युद्धाभ्यास। आज फ्रांस के राष्ट्रपति भारत आ जतन, काहे कि ऊ 26 जनवरी के परेड में हत मुख्य अतिथि। महाबोधि मंदिर परिसर में देवी तारा के आराधना शुरू कैल गेल। मानपुर मुफस्सिल थाना में शॉर्ट सर्किट से आग लग गेल, जेकरा से माल खाना में रखल ढेरे गाड़ी जर के हो गेल राख। गया एएनएमसीएच गर्ल हॉस्टल से चोरी करीत 5 गो नाबालिग चोर के पुलिस कैलक गिरफ्तार। दूगो चोर रात के हो गेलन फरार। गया गांधी मैदान में 27 जनवरी से लग सका है पुस्तक मेला। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे पहिलका टेस्ट मैच आज से हैदराबाद में। अंडर 19 विश्व कप में आज भारत के मुकाबला आयरलैंड से। लकरिए दोसर बच्छर भी सूर्य कुमार यादव बनलन टी20 के सर्वश्रेष्ठ क्रिकेटर। महिला हॉकी विश्व कप में भारत पोलैंड के 5-4 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 29 जनवरी तक ठंडा के असर रहा। ठंडा से बचते चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।